अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। Produced by Gold Studio. Music by Abhishek Gupta. 2 लाख से ऊपर बटे हमर ई जवानी, 10 20 50 से तो काम नहीं फरियाए। ए का बुझला? अरे 2 लाख से ऊपर बटे हमर ई जवानी, 10 20 50 से तो काम नहीं फरियाई। काहे सुनिए के मनवा घबर गई। अरे सुन, घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। सबका नजर हमरा ऊपर बा। मस्त जवानी तोरे सुपर बा। अच्छा सबसे बनैले बड़े ए बाब। सबका नजर हमरा ऊपर बा। मस्त जवानी तोहर सुपर बा। रस भरल जवानी देखी होला का बेकाबू। मोहिनी सुरतिया मरलस मतिया नैना में बजा दू। अरे नाचे वाली नाचे पाऊ तो अरे का कहलिए बाबी, घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। गोदे गोदे टंगारी देखावा ले जान, यादव जी के पैसा झड़ गइल। आगे भी पूरा बाकी बा हो। Music by Abhishek Gupta. लोग कहे हमरे दीवाना बा। रूप तोहर ब्यूटी के खजाना बा। अरे वो तो बचपने से है हो। सुना, लोग कहे ही के दीवाना बा। रूप तोहर ब्यूटी के खजाना बा। बरजस राज त करो ताड़े रोजे इने भाई। राज किशोर से आँख मिला लो, बिपिन बड़े टाई से। सुना रजनी हो पेट हमर भर गई। लिल जा, घंघरा उठा के न चलुए जा, घंघरा उठा के न चलुए जान, यादव जी के पैसा झड़ गइल। गोदे गोदे टंगारी देखावा ले जान, यादव जी के पैसा झड़ गइल। चला हटा। आपका जो राज होगा